भाई रोए, माणस खाणे, मरियो तेरे आगले पाछले। इन्हें न्यू बेरा, आज बहू कोनी गेर सके ऊपर। रे कुत्ते, ओ कुत्ते! न्यू बता दे मन्ने, आड़े के अपणी इसी तिसी करावै है? हैं? तू न्यू बता, मैं गोबर गेरती गेरती पड़गी, यो तसला ठा ल्यावै तो कितनी इसी तिसी होती। मन्ने गेरी है, तू न्यू बता दे। हाँ? मन्ने गेरी है। बोलेगा, बोलेगा, बोलेगा तू। जब मरेगी के? बोलेगा तू। ना बोल, मत ले आऊं। ना मत ले आऊं। तू बोल के करेगी? मार यार। रे भाई खाणे, तन्ने न्यू बेरा, अक तेरी माँ रांड तै कोनी चाल्या जांता। आड़ै अपणी इसी तिसी करावै है के? न्यू बता दे, के गड़ रहा है इस धरती पे, हैं? कदे तो फोन लेके तू कुएं पे बैठ जा, कदे तू आड़ै आड़ै मछलियां ने देखण आया करे, हैं? उरे नै, उरे नै। घरां तो टिकण दे नी माँ, ये बाहर आके टोण लाग गई मन्ने। माणस अर माणस का बीज होता, घर का ना हो ले। घरां में आया हूँ मैं थई पे, हैं? तेरे पे डटा जा है, अर जोहड़ में गेरा, जड़ा मार दिया, बीमार हो जाऊंगा, मर जाऊंगा और मैं। मर जा, ऊत कूदी क्यों ना उठ जा तेरी। क्यों जा मैं था, फिर मर जा तो। पकड़ हाथ मेरा, चढ़ ऊपर। भाई खाणे, मन्ने ना गेर दिए, कदे अपणी माँ नै आड़े रांड कर जा। मैं गेर दे, उसका किमे कोनी तन्ने। मैं फिर बगा दूंगी। बगाए देगी। चल, चल, चल घरां, चल, चल घरां, घरां चल। तू चल बुला के। कौन है? मारण लग रही है। चल जा तक। पाँव तो चला जांदा नहीं। हाय। हाथ इतने चले, इसके हाथ भी टूट जाएंगे। अरे गोडा गया मेरा। गोडा, गोडा के, तू जमा ही जाएगी। हाय। गला लाग रही है मेरा। छोरा दुखी करेगी तो नुए जाएगी। मैंने को जोहड़ दूर नहीं सै, जोहड़ दूर नहीं सै। इब दूर है, आजा। इब आजा, कबड्डी घाल ले माँ गेल्या। अच्छा। इब आजा। जीत जाएगी तू। भाई खाणा, मरवा के छोड़ेंगे मन्ने। तन्ने न्यू बेरा, वो बहू तो बोझ के परहेज है। गलती कोई करो, सर किसे के लाणी है? यो आवे कितना है? अरे मेरा जुलूस ना काढ़, मेरा सिर पर पल्ला कर दे। और मेरा जुलूस काढ़ण लाग रही तू? मेरी इज्जत है कोनी गाम में? बहुत घणी इज्जत है मेरी, थारे ते बाद। अरे भाई खाणे हो रे, अरे क्यों जामी थी रे उस दिन? अरे मैं क्यों जामा था, मैं पूछ रहा उसका जवाब कौन दे? आजा, मेरा, आजा, आजा। चला बाबू खेत में। भाई, तू के करेगा? आज तने छुट्टी मिली है, आराम कर ले तू, मैं कर आऊंगा खेत में तो। आराम ने के बाबू, आ जाऊं। बाबू। अरे, यो क्या हाल कर रख्या है तने? वो माँ ने करे आया, समझा ले उसने, जोहड़ में लगा दिया और मेरे मारे हैं, तसले मारे मेरे दे दे के ने। फिर भाई, माँ का नू के जी में आई, क्यों अड़बात करे था के उड़ै? अड़बात ने मैं तेरी भैंस खोल ले गया, उड़ै बैठा था कंठारा पे, धक्का मारा है। और तू फिर उठै कंठारा बैठा, तू के बकरियां के बात चिल्लावै था भाई, अपने घर ने कोन्या आया? घरां भी कोनी रुकण देवा चैन तै। न्यू बोली, सुबह तो गैल पड़ रही है, अक बेटा गोबर गेर आ, गोबर गेर आ, इस बहू पे पड़े कोनी, इसका हाड पाट रहा है के, मर जाएगी गेर होगी तो। बावला, नू ना बोल्या करे, उसकी हालत तो देख के रहे सै। तो बाबू नू करते मेरे गैल, इब कर रख्या। अरे उसके पेट में बालक सै भाई, कुकर जाएगी अमित, इतना लखण तन्ने भी होगा यार, वो बोलण लग रहा। तो मैं बूढ़ा हो गया यार, मैं भी बालक ए हूँ। तो बालक तो सै, एक काम कर, जा अपने गाभे बदल ले, गर्म पानी तै नहा ले, ना बुखार चढ़ जाएगा। बाबू माँ ने समझा दिए, देख लिए, उसकी एक टांग तो रही है टूट और दूसरी मेरे पे तुड़वा लेगी, नहीं तुड़वा लेगी ना, इतना वो मानना कोनी। उसकी तो बेरा के बेरा टूटेगी कि ना टूटेगी, तू नहा ले, ना तू सड़क बगांदा हांडेगा। जा, उन्ने तो मैं समझा दूंगा, सा ना होगी जिद। समझावा कहते, तू तो चले जा खेत में, वो लाग रही उड़ै बातें, इब उसको किमे कोनी हो रहा, न्यू बोली मैं पड़ गई थी, कितने हाड कोनी पाट रहा उसका, और बनना ठीक सै। घणा छो में नहीं आया करे। ठीक सै तो कह दिया कि जमाए जी देण न हो रहा। तू डट जा उरे, ना ये कदे फेर कड़्या करेगा, इसा है हमार कर आऊंगा, डोले तो मिला आऊंगा मैं। ए, माँ मिला तो समझा भी दी, ठीक कहे। हाँ, कह दूंगा, मिलगी तो रास्ता में इसी भले ही सै के वा मिलेगी, के बेरा किते चोंच बिड़ा दी होगी। ए बेटी, आड़े तो रगड़्या तो किम्मे कोनी हो, पूरे पाँव में दर्द हो रहा है। ए माँ, जब या आड़ आली रग दबेगी ना, जब ये आराम पूछेगा ऊपर ते का। आए माँ। तो क्यों इतनी हांड फिर करया करे? पड़्या रह। के करूँ ते, के करूँ बेटी? हाँ, ठीक। जरूरी सै अड़बाद करनी? अड़बाद ने, क्या करे? अड़बाद ने के मैं, के मैं खेल करती हांडू हूँ। यार, तू छोरे का कर रखा है? वो छोरा तो आज बच गया मेरे हाथा तले है ना, उसका आज मैं मोर बनाऊं है। हाँ, उसने नू कर कर के सिर पर खिला लिए, फिर टिक जाएगी निचलाई। अरे दुनिया के बालक काम करे हैं और सारी हाण उस कुट्टी पे धर के बाल्टी में गोबर घाल के गेर के ना आया करता। आज के बिजली पड़ गई थी, जब एक काम रोज करणा है, न्यू बेरा अक मेरी माँ रोज करवावैगी इस काम नै, करे ना दे बिना कहे। उ पाळ पै के नाग ब्याह री हैं, अक सपेरे बैठे हैं उड़ै, न्यू बता दे मन्नै। लेकर उ पाळ पै जाके बैठेगा। बाळक रोज काम करे है, एक आध दिन ऐंठ जा तू नै माड़ा प्यार तै ऊं समझा दे, न्यू आली बात करे समझेगा के? तो प्यार तै समझा ते लिया, मानता तो कोन्या, न्यू कहे, तू मन्नै क्यों कह्या करै काम की, और कुण सा करणिया? या बहू है बेचारी, या किसा उसूल है? वो छोरा हो तड़के ड्यूटी पर चला जाए, मेरे हाथ में लेण नै तो यो बता, और के किसनै बुला के ल्याऊं मैं गाळ में तै, हैं? तो यो अच्छा है। फेर, और वो मैं न्यू कहूं थी। हाँ। भतेरे दिन हो गए वो छोटली नै, जो उसनै एमए, बीए, बीएड किमे कर लियो ना, तो स्याणा लिया, घर में काम न्यू कोन चालै जो करीब चाल रहा है। मैं तो कति घिसड़ घिसड़ के काम करूँ हूँ जमा। हाँ, दिखण लाग रहा है तो घर का क्या हाल हो रहा है। हैं? करूँगा मैं बात, दिखाऊँ उसका बाप तै। झाड़ू भी नी लिकड़ी है तड़के की, बासी न्यू का न्यू पड़्या है सब किमे। क्यों पां तै तो उठ्या कोन जा रहा, कोडा होया जानता ना मूधा होया जानता। हाँ, तो कह दूंगा उसके बाप तै, छोरे नै भेजूं भाई, भेज दिए इसनै भी, तो होगी होगी इसकी पढ़ाई और पूरी। ना होई ना तो कोई दिक्कत कोन्या, न्यू कह, म्हारी तो पढ़ ली, घर का ही काम करना है, अपणा कर लेगी। अर गोली ल्या के दे दे डॉक्टर के तै, कह सुआ लवा दे, मरगी मैं। ठीक सै, भेजूं हूँ, फिर आराम तै चाल्या ना जा तेरे पै भी। आराम, चालण जोगे पां तो सारी ना बात हो, हैं? पां तो खत्म हो रे, गोड्डे बदलवा दे ना तू मेरे। चल। 5 लाख रुपये लागेंगे। नहीं, ये ना आ जाएगी इतना में। हैं? नहीं, बहू। अरे गोड्डे की कहूँ सूं भेणो नै। अच्छा, ठीक सै। कान बाजे हैं। खरगोश की तरियां लाग गई इनकै गचर गचर है। न्यू कही थी पहले इन्हें धो दिए। धो दूंगी, धोण तै बैठी थी। एक गाजर के खा ली, तेरे तो भीतर में कीड़े चाल जा सैं। जळै है तू। और तेरी खातर कहूँ खसमड़ी, बिना धोया ना खाओगी, बीमार हो जाएगी। बता, करो भले की हो जाए बुरे की, समझ में खेत में ट्यूबवेल के तले धो के लेके आए थे ना, फिर क्या हो गया? मर जाएंगी, तेरा तो पीछा छूटेगा। ठीक सै, कोई बात ना। मेरा पाछा पाछा छोड़िए तू। रहण दे, तू घणा मत बोलै। पहले बात सुन ले, वो फोन आया था स्यामी आळा का। स्यामी आळा का? स्यामी आळे तेरे धोरै क्यों फोन करण लागे, हैं? अरे बेदले, सविता के ससुराड़िया फोन आया था। ससुराड़िया का? इतने दिन बाद? के बात होगी? क्यां तै फोन कर दिया? वो उनकै बड़ली बहू सै, वा पेट तै सै, तो काम धाम उस पै होता कोन्या। बुढ़िया की तबीयत ठीक रहती कोन्या, तो काम धाम करणिया तोड़ा सा माच रहा है, न्यू कहते घाल दो बहू नै। सविता नै? पर इतनी तावळी क्यूकर भेज द्यां? अर देख, मैं तो घणी तो न्यू कह री हूँ, इब ना भेज दे इसनै। बटेऊ न्यू है, नौकरी ही लाग जाए ना, जब तो न्यू है चार माणसां तै कहण जोगे तो हो जाए। इब अड़ोस पड़ोस में पूछेंगे, मैं के जवाब दूंगी? अक बटेऊ के कर रहा है, घरां पड़्या है, न्यू कह दूं? तो और के कहेगी? और नौकरी के बेरा कोड में लागे, कितना टाइम हो जा, इतना अपनी नै आड़ै घरां बैठा के क्यों लाणे की कार करवावे है? जरूरत के टाइम पर बहू अपणा घरां काम कोन्या आवेगी और जावेगी, अर तो फिर उसका फायदा क्या होया बावली? समझूं तो मैं भी सूं सारी, पर इब यो तो ना तो तू फैसला ले सकता, ना मैं फैसला ले सकती। सविता तै पूछणी पड़ेगी, जब वा उसकी राजी सै तो घाल देंगे, और जब नाटेगी तो टाल कर देंगे। ठीक सै? समझाइए उसनै, वा नाटे तो, बुला, कड़ै है वा। सविता, ए सविता। या कुर्सी लिया बेटी उरा नै, बैठ थोड़ी देर मेरे धोरै। माँ, मैं तो पढ़ूं थी, तन्नै बेरा काल का मेरा पेपर रहा। कोई ना बेटी, पढ़ लिए, पहले बात सुन। हम भी तो जरूरी बात करां हां, ना कदे तू ठा ए सै पढ़ाई पै तै। के कहवै, बोल। न्यू कहूँ सूं, तेरे सासरे तै फोन आया सै, अर तन्नै बुलावैं सैं, जाणा पड़ेगा तन्नै। कौन सा सासरा और किसका सासरा? मैं ना जाऊं बाबू किते। छोटी सी उम्र में तो थमने मेरा ब्याह कर दिया, जिननै मैं जानती ना पहचानती, उनके घरां जाके बैठ जाऊं? तो बेटी, जब बालक थी, इब बालक थोड़ा रह रही है, इब तो जावेगी, जाके संभाल अपने घर बार नै, अपनी जिम्मेदारियां नै। अरे बेटी, जाणे तै जाण पहचाण बण्या करै। इब तू जाओगी जब तो जाणन लागेगी उननै। माँ, तन्नै तो समझणा चाहिए। अर मैं ना जाती इब्बे किते, कह दे अगल्यां नै। इब्बे तो मेरे पेपर भी चाल रहे हैं, वा ना दिखती थमनै? बेटी, उड़ै काम करणिया कोई ना है। इब वही बात है, तेरी जेठानी सै ना, उसके बालक सै पेट में, अर उसके बस की सै कोन्या, कई बता गड़बड़ हो ली। अर तेरी सास सै, उसके बस की काम ना, बूढ़ी हो रही है। इब मन्नै देख ले ना, मेरे बस की कितना रह रहा सै। ना तो साफ साफ या बात कह दो ना, उननै बहू ना चाहिए, नौकरानी चाहिए, कोई काम करण आली कोनी तो मैं चली जाऊं, हैं? बेटी, जाणा उड़ै सै, चाहे आज चली जा, चाहे 2 साल पाछै चली जाइए, हैं? सासरा तेरा वो ही रहेगा, बदलै तो हाथ नहीं। तू बेटी मन्नै एक बात बता, देख, तेरी माँ आड़ै अपने घर में काम करे जा, तड़के तै सांझ सी, तेरा मेरा सारा करे है। या नौकरानी होगी के? बाबू, मन्ने इन बातां तै कोई मतलब कोनी, कह दियो अगल्यां ने, मैं ना जाती किते। तू नू करिए, अक कह दे फोन करके नै, दो दिन पाछे घाल देंगे। इब या ना मानती, मनाणी तो पड़ेगी, अर किमे लत्ते के कपड़े किमे तो देवा के ल्याऊंगी। इब खड़े पायां के सै म्हारे धोरै। हाँ तो ठीक सै, दो दिन पाछे घाल दिए, मैं उन्हें फोन करके कह दूँ, इन्हें समझा दिए सुथरी तरियां। समझा दूँ। बेटी देखे, घर बार अपणा ए है, और उड़े जाके तन्ने बसना है, और इब वे दिन नहीं रह रहे हैं, वो बालकपणा छोड़ दे, अब थोड़ा जिम्मेदारियां नै समझेगी, इसने समझा दिए, ठीक है? समझा दूंगी। फिर पेपरां की भी कह दे, पेपर तो दिवा देंगे। ठीक सै, कोई ना, मैं थोड़ा एक बार एटीएम में जाकर माड़े पैसे कढवा आऊँ, सांझ ने तू इन्हें दवा लेगी कि मैं। ठीक सै, फोन जरूर कर दिए याद करके। अच्छा, वो फोन ना करता जाऊंगा। हाथ धरया करे सिर पे। ले, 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 ले। दूसरा भी देखोगे? ये बेचारा ने के बेरा, पहली बार तो बहू ले आए सै। ले, देख लिया। मैं के फोटो खींचूंगी, मेरे कान नू कर रहा। फोटो खींचने का कोई सही कोनी आड़े। बुलाया हो, नोट लाके तो राजी कोन्या तू। सबके मैं ही करूँ आगे, गोबर मैं गेरूँ, कैमरा मैं बुलाऊँ, के के कराओगे मेरे पे? अरे, इब गोबर ना गेरना पड़ा तने, इब गोबर गेरन वाली आएगी। ले ए माँ, दिखाओ, ये एक और न खींच दूँ एक फोटो। रुपये लागेंगे, नू ना दूँ। इस फोटो ने डिलीट मार दिए, आप खींच लेंगे हम। और डट जा, सेल्फी मैन बहू के आगी, इसके तो त्योरे बदल गए माँ। बेबे, न्यू तो होया ए करे। फर्क सही नहीं बात का। ले, मना दे। चल बेटा। ले आ भीतर। 16 पां धर ले। ले, यो वाणा भी सुथरा निपट गया। मेरे तो नू चिंता हो रही थी, मखा सारा काम पड़ेगा और माँ पे तो हुआ कोना, मैं क्यूकर करूंगी? चोखा निपटण में तो आ गया। और बुआ और ने देख ले, कै बार फोन करया। अरे उनका तो नाम ए ना ले तू। सीधी नू बोली, बदली तो बोल्या, क्या था भाई, हमने पूछ के मुहूर्त धरवाया सै, पहले बताते, नाचदे गांदे। रे नाचो गाओ जब गया ना, आड़े म्हारे काम में दिक्कत हो रही। ना, उनने के मजबूरी दिखे किसे की, उनने तो बस आप आपका भरना चाहिए, उनने तो नू दे बुलाऊंगा, अच्छा देंगे, लेन देन की भूखी सैं बुआ। हम लेन देन कर लेते, जो उनने रंग चाय भावे था, तो कौन सी तीन में मत आई, अक ल्या भाई मैं काम कर दूंगी, थारे काम की दिक्कत हो रही सै, अर वाणा सरापी बहू ने लियावांगे, जब तो कौन सी नहीं आई, अर इब जब हम बहू ने ले आए, तो इनके दिक्कत सै। अरे छोड़ ने उनने, उनकी के बात करे सै तू, उनने पहले कदे सोची ने, ना इब कदे सोचे। बाकी तेरे खातर तो ठीक काम हो गया है ना, काम वाली भी आगी, इब काम की भी दाब ना रहोगी। बस इब तन्ने आराम पे ध्यान देना है, आराम करना है। डॉक्टर ने सख्ती डाइट दी थी ना, खान पीन पे ध्यान रखना है। और तन्ने किसी भी चीज की जरूरत होगी ना, मेरे तै बताओगी, मैं ल्याके दूंगा। इसी तावड़बाजी क्यां तै कर रहे हो? इब तो अगली घर में बड़ी सै, इब तो काम सिखाना पड़ेगा, जो ना आता होगा समझाना पड़ेगा, फिर किते काम कर लगेगी, इतना तो मन्ने करना पड़ेगा। तो सिखाण ना माँ रही, हम मान लिया भाई, चल माँ पे बनदा कोनी काम, बता तो सके है। फिर नू भी तो देखना पड़ेगा ना, अक बालक किस मूड का है। मूड ने ठीक सै बालक, मन्ने तो इसे कोन लागदे ऊत स्वभाव के। तन्ने बड़ी बातचीत कर ली। बातचीत तो कोनी, हूँ देखी बेरा पट जाया कर माणस का, बातचीत। तो के चाह, मैं खाट पर तो उतरू ही ना के? कोनी उतरना, देख पहला बालक सै, तन्ने बेरा है, बड़ी आस उम्मीद सै, वो पहले कई गड़बड़ हो ली, देख मैं ना चाहता कि फिर किमे इसी। अच्छा ठीक सै, डराओ मत ना, इसे कसुणे बोल तो बोलने भी नहीं चाहिए। हाँ। ध्यान राख लूंगी मैं। और टाइम टू टाइम गोली पानी लेण लाग रही, खान पीन का ध्यान रखण लाग रही। तो यही तो दिक्कत सै, गोली पानी लेवे सै तू, कितने एक दिन लेगी गोली पानी? गोली पानी है सारा ना होया करे जिंदगी। अच्छा भी स्ट्रेस तो तू मन्ने घणा दे है। अच्छा ठीक सै, किमे स्ट्रेस पट्रेस लेने की जरूरत ना है। हाँ। आराम पर ध्यान देना है, आराम करना है। माँ तै मैं कह दूंगा, ठीक सै, आगे से बहू ने सारा काम बता देगी। ठीक सै। ठीक सै। इस आदमी ने इसी हरकत कर राखी है, जण तो इसने चिंता सै। ठीक, यो ही न्यारा बाप बना, मन्ने तो कोई चिंता ही कोनी। सारा सामान आड़े क्यूकर गेर राख्या है? देख स्याणी, तन्ने एक बात बताऊं, अपना घर गृहस्थी की। देख, मेरी भाभी की तो है परहेज, वो काम कर नहीं सकती, पेट में बालक सै। अर मेरी माँ, वा हो रही है बूढ़ी, हाथ गोडे चलते कोनी उसके, तो काम तन्ने करना पड़ा घर का। देखो, मैं झूठी हाँ तो भरूँ कोनी, बाकी घर का सारा काम तो मेरे पे भी ना होवे, जितना होवेगा उतना तो कर ही लूंगी। मेरे घर में तो मैंने कदे गिलास भी कोनी ठाया, मेरी माँ ही करया करती सारा काम। तो तेरा घर ना कर देगी तेरी माँ, आड़ा मेरी माँ पे हो कोनी, तेरे तो बताया भी दी मन्ने, और आड़ा करना पड़ेगा इब तन्ने। या तो कोई बात कोनी होती, थम इस घर में बहू बना के लेके आए हो कि नौकरानी लेके आए हो, अक आते काम गिणवान लागे, अक सारा काम मन्ने करना पड़ेगा। अरे पागल, लेके तो बहू आए सां, पर के करां, काम की दाब पड़ रही है, जा तू ल्याणी पड़ी। अरे बता, मेरी नौकरी भी कोन लागी है, नहीं तो मैं मना टूहे था, अक वो विदा कोनी करवानी। अच्छा, मतलब थारे घर का काम करवाण खातर थमने मेरी पढ़ाई छुटवाई है? थमने कोनी बेरा इस बात का, अक मेरे पेपर चाल रहे थे? देख, मेरी बात सुन, देख, घर तो तन्ने बसाणा पड़ेगा। इब पेपर देणे हैं ना, पेपर दे जिए, फिर तू चली जी पेपर वाले दिन। अच्छा, इब मैं हर हफ्ते उड़े चक्कर काटे जाऊंगी दूसरे दिन। देख यार, या तो अपनी मजबूरी है, करणा पड़ेगा या तो। ठीक है, थमने जुकर अच्छा लागे। असल में मेरे कर्म फूट रहे थे ना, एक तो छोटी सी उम्र में ब्याह दी, जिस उम्र में मन्ने ज्ञान ही नहीं था ब्याह होवे के चीज है, ऊपर ते इब पढ़ाई छुटवा के नै आड़े भजा दी, जा कर ले काम। तो फिर मेरा ब्याह होया जब मैं बड्डी उम्र का था के? मैं भी तेरी इतनी उम्र का था। मन्ने कोई शौक कोनी थारी गेल माथा मारण का। अच्छा, मैं बात करूँ प्यार तै तो माथा मारणा हो गया। ये बात करणी होवे है के? अक पहलेड़े दिन बहू नै आते काम गिणवाण लाग जाओ, अक मेरी भाभी कुछ काम नहीं करेगी, मेरी माँ कुछ काम नहीं करेगी। ओ चल आज रहण दे फिर, काल तै लाग जिए। लागणा तो है। मैं गला लाग के करवा दूं, मैं तन्ने एकली नै कोनी काल होण दूं। ठीक सै, जा मेरे खातर पाणी ल्या दे। और के ल्याऊं किमे खाण पीण का? माँ। हाँ भाई। के करे है? अरे के करूँ थी, एक देगचे में चाट घाल दूँ, मखा पहले इसने खुरच दूँ। देखो। पहले उसने तैयार कर दे तू। ले उन्ने फिटवा ल्याऊं घर नै। अरे वा तो उठी भी ना है। हैं? उठी कोन्या है। फिर कुठाण जाऊंगा मैं? सांझ नै मेरा इंटरव्यू है 5 बजे। हाँ, तो फिर उठा के आवे उसने। बता, उसने के बेरा कोन्या, तू सुसराड़ म्ह आ री है। और भाई, आज वो रसोई का भी वो करवाणा था, थोड़ा रसमुन्ना। हाँ। तो मैं करवाऊंगा के वो? करवाणा तन्ने था, जगा ले अर करवा दे उस पे। जब तन्ने न्यू बेरा अक तेरी माँ के गोड्यां तै पड़काळ्यां में नहीं चढ़्या जा, तो तू उठ्या जब उसने भी ठा दिए बेटा। 5 बजे उठा था मैं तो, अर गैल ठाई थी, दले तेरे गैल काम करवा दिया सारा, अर नहा धो के तैयार हो लिया। जा, बुला ल्या। कह पे बुला के ल्याऊं? उठ ले, आ गई महारानी। के बात, थारे घर में सवेरे सवेरे कुछ दिया कोनी करे के खाण का? देवेगा कौन रे? अरे ओ भाई, सहज बोल। समझाई थी माँ मन्ने कल। नहाई धोई कोन्या है। और बर पहला कित तै नहाऊंगी माँ, किमे खाण का दे द्यो, जबे तो नहाऊंगी, भूखी मरती आई हूँ ऊपर तै। तो बेटी बणा कुण देगा? नहा धो ले, बणा ले, वो भी तन्ने आज रसोई का बाणा करणा है कि मीठा सीठा बणा लिए, और फिर तन्ने अपणे घरां भी जाणा है। थारे घर तै फोन आण लाग रहे हैं। तो के बात, इब खाण का भी मैं बणाऊंगी के? जे इतना ही मीठा खाण का जी कर रहा था तो बणा ल्यो रे। तो हम तो रोजाना बणावां हां, तेरे हाथां तै बणवावां है, रसोई बताऊं है, रसोई में सामान धरया है वो दिखाऊं है। माँ, रहण दे, ये ज्ञान है ना किसे और नै दिए, मन्ने सारा बेरा है अक थम मन्ने इस घर में लेके क्यों आए हो, पर जो थम चाहो ना वो मैं करूँ कोनी। थम तो नू सोचो हो 4 बजे उठकर नौकरां की ढाळ सारा घर का काम करे जा। ए तो मेरी बात तो सुण, इतना ठाडू ना बोल्या करते म्हारे घर में, म्हारा बड्ड्यां की इज्जत करया करे, उठ कर ना पहले बहू बेटी पां लिया करे। इस बात का तो मन्ने बेरा लग गया, थारे घर में के करया करे के नी। तेरे बेटे ने रात ने बता दी थी, अक तन्ने तो हम काम खातर लेके आए हां। जुबान संभाल ले, ठीक सै, काम तो तन्ने करणा पड़ेगा। क्यों करणा पड़ेगा? मैं के नौकरानी हूँ? जै इसे काम की जरूरत है तो काम वाली लगा ल्यो एक। हाँ, तो काम वाली क्यां तै लगा लें, जे म्हारै बहू रही। और फिर एक बात बता, मेरे गोड्यां तै मत लाचार बेटी है, और कोई म्हारा करण आला कोन्या, वा बड्डी बहू है, वा पेट तै। इब तू न्यू, मतलब, बताऊं हूँ मैं तो। तो पेट तै वा के न्यारी है, दुनिया बाळक जामे है। भाई रे, दुनिया जामे, जाड़न के पीसे है। बस जी। तो मेरे बस की तो घर का काम है कोनी, जाऊं मैं नहाण। नहा ले। चल पड़ें घरां। घरां कोनी, काम करणा पड़ा घर का। ओ जा कोई ठणोले, डट जा। के डट जा माँ, इसका सूर है बोलण का कोई हो। कर लिए बोलती ना बंद, डट जा। अली में खींच। ये तो तू इसने नहा धो ले है और इनका घरां ले जा। वो फोन पर फोन करण लाग रे। घरां छोड़ आऊं तो इसने फिर। ये तो उल्टी कहाणी बन गई। सोच के मैं ल्याई थी और बन के मैं गई। खुद्या पहाड़ और लिकड़ी चुहिया। के हो गया? इब न्यू बेरा ना, हाँ? काम ने कित तै शुरू करूँ और कित खत्म करूँ, सारा उलड़या पड़या है, दिमाग का ना चाल रहा। के बात होगी? क्या ले आए बहू, हो गए राजी, घर भर गया। घर ना भरया, माणस बध गया। तो तन्ने गई के वा? जा ली, अपना सूती उठ कै आई और नहाई और तो पकड़ ठीक सै, बाळक सै, आई थी, आज यो ले है पग फेरा आला काम है, ले न चीज फिर। नचीत भाषण दे के गई है, एक हाथ जितना लंबा। मैं काम करण की मशीन ना हूँ, मैं काम ना करूँ। तम मन्ने बेरा है क्यों लेके आए हो अर के बात कही थी? मैं कहा, "बेबे, रसोई में आ जाओ, मीठा बना दे थोड़ा, सोण होया करे, वो कर दे, नहा धो कर।" न्यू बोली, "पहला पेट में पड़ेगा कि मैं जब काम करूंगी।" तो तू भी तो घट कोनी, जाणू हूँ तने, छोरे की ढाल ट्रीट करती होगी उन्हें, आराम तै समझा, दाम सारी समझेगी। छोरे की तरिया करूँ है ना, तो वा इतनी बोलगी, इतनी जुबान काटगी, रैपटे मारूँ खींच खींच कर न, समझ गया? चुप थी, सिर्फ न्यू, अक कोई ना रे, बिराणी जाई है। तो किमे वो कोनी, बा आवगी जिद समझा देगा उसका बाप, कह दूंगा उससे फोन करके। घणी वो मन्या करे, आजकल के बालका, तने बेरा है, मिनट दो लाऊंगा। एक दिन आई ना होया है, इतनी हाण में तू फोन करके ही बता दिए, अगले क्या सोचेंगे, हैं? अरे कम से कम इतनी समझ तो होनी चाहिए। अक पीहर में न्यारा हिसाब होया करे और सासरे में जाके न्यारा हिसाब होया करे। और तो एक तो बात ना छो मां के कवर, एक उससे बात ना। अरे मैं कति प्यार तै बोली थी, कोने बोली बकड़ा के। हाँ तो मन्ने भी जाणू सूं, तू उसने बड़ा बड़का ही ढाल ट्रीट कर आराम तै, वा सुधर जाएगी, ठीक सै। मन्ने टिट्टा का अर अचार का तो बेरा कोन्या, बाकी है ना, जो उसके ये चलत्तर रहे ना, तो खता खाएगी। बस सीधी बात। खता वा ना खा, खता खाओगी तू, अपने दिन काट ले जी ढाल कटे हैं, ठीक सै। तो सारी जिंदगी मैं रगड़ी जाके इस धंधे ना है। तो मन्ना सांस कोने आवे के? तेरे लाग रही थी, लिया बहू ने, लिया बहू ने। फिर बहू क्या तै आया करे? सिर कुटण ना आया करे। करे जा अपने, तेरे कर्म में यो है सै। हाँ, तो न्यू कह ना। रोक कर। अक बहू ठीक सै, तू गलत सै। इस बात का तो मन्ने बेरा था, ना बताओ जब भी बेरा था। बस। अके लता तेरे फूटने हैं ये, किसा ना किसा तरिया। और बेटा, घरा सब ठीक ठाक सै? हाँ, ठीक सै माँ। तेरी माँ ठीक सै? पा पू काम करे है किमे के नहीं? ना, पा तो काम कोनी करदे, वो दवाई पानी चाल रही है। चलो, हो जाएगी ठीक। ये बुढ़ापे में तो वही बात है, गोड्डा के दर्द, कमर का दर्द, ये चालते रहे हैं। और वो भी गोड्डा ऑपरेशन हो रहा है ना, तो तकलीफ देंगे। वे गोड्डे घलवा दिए कि नहीं? घलवा दे, कोनी कामयाब होए। नहीं? ना। फिर के करें, वो रुपया फूक दे सै। तो माणस के जाण के है, पर बाकी न्यू है, किसे के सेट हो जाए, हर किसे के ना होते। अगली को ना। बेटा, पहला तो न्यू बताओ, आपका काम धंधा किसा चल रहा है? काम धंधा आई बात सा ना, इंटरव्यू है बाबू। अच्छा, नहीं बनी। चल, मैं चाय पानी, रोटी राटी कर कोई ना, कर लो इतना। आज तू भी। हाँ, देखो, बात बने जाएगी मेरे हिसाब से। चलो ठीक सै, मैं तो मखाली लाग गई होगी कितने न कितने, पर कोई बात ना। के बात माँ, हमने कोई ढंग का घर नहीं पाया मेरे ते ब्याहण खातर? के बात होगी, हैं? अच्छा भला परिवार सै, छोरा सुथरा रहा, इब इंटरव्यू के वो फार्म फुरम भर रखे सै, नौकरी भी लाग जाएगा। कौन सा अच्छा भला परिवार है, बताइए एक बार मेरे ते। काम करण खातर भेजी थी के? अड़ोस पड़ोस में तेरे बाप ने दाऊ बैठ कर इंक्वायरी काढ़ी थी, सही परिवार सै, किसी ने भी एक भी नू ना कही कि भाई यो परिवार भूंडा सै। तो 10 दिन है ना, जाकर रह के देख ले। मन्ने तो एक के दिन में बेरा लाग गया, अक यो परिवार अच्छा है कि भूंडा है। एक दिन में के तू सीम बाट आई, के कर आई तू इसा, हैं? तन्ने जो अच्छा ना लाग्या उड़ै। माँ, मन्ने ना बेरा, पर एक ते लाख मैं ना जाऊंगी उस घर में, और भेज दिए ने एकले ने, आपे चले जाएगा। डट जाएगी, हैं? बटेवा रह, थोड़ी शर्म कर ले। क्यों डट जाऊं? तो इससे तो अच्छा मेरे घेटी में एक गूठा दे दो, कुएं में धक्का दे दो और मैं मरे जाऊं और छूट जाए थारा भी पीछा। डट जा, इस जबान को लगाम दे ले। सुन लेंगे तो के सोचेंगे तेरे बारे में, हैं? और के वे म्हारे बारे में सोचेंगे? अगर इसते एक मड़े से रद्दी पर भी संस्कार ना दे रखे। के बात? हमने उनकी घणी चिंता है के? उनने तो एक बार भी ना सोची। अभी बेचारी ना आए ना एक दिन भी ना होया और इसका काम गिणवान लग गए हम। लो, मैं एक बार उन्हें कहूँ, एक बार चाय वाय ले आऊँ मैं। बेटा, है? बैठो आप इतने एक बार। टिक जा, टिक जा, प्यार तो मनाऊंगी इब मैं। अच्छा, इब भी मैं टिक जाऊं? ए बुआ, डट जे नहीं, क्या खातर रुक्के मारण लाग रही है? के हो गए थारे? मानती भी हूँ, नु कह मत, एक तलाक तीन के घर ना जा, बता। छोरी, बात सुन ले, यो कोई टाइम सै के? तने नू नहीं बेरा, उन स्यामी बटेऊ बैठा सै, उन सारी सुनती भी होंगी। तो बाबू, ब्याह करया था ना, तो जब मेरी मर्जी पूछी थी। ए, मंदी बोल ले, मंदी बोल ले। ब्याह की पूछने की के जरूरत थी, हैं? इब नू बेरा है, उड़ै काम नहीं बनता किसे, तू दो काम कर देगी तो के अच्छा? तो माँ, तन्ने बेरा ना, गाम में मैं ना रह सकती, ऊपर ते इतने वे डांगर राख रे, और उकी माँ तो बात। टिक जा, टिक जा, इब नौकरी लाग जा। मेरे आगे क्या हाथ जोड़े, ये हाथ जोड़ने हैं ना तो उसके आगे जोड़, अब मेरी समझ ना। चुप हो जा, चुप हो जा, इंटरव्यू लाग जा, नौकरी लाग जा। मैं ना जाऊं। सत्यानाशन सै छोरी। जी तो इस तरह ये घेटी में गूठा दे दूं, कती नहीं मानती, तन्ने सिर पर चढ़ा रखे, तेरे बाल नू उठ गए। तू अच्छा घाल ले, दो घूंट घाल ले। ठीक सै। ले बेटा, चाय पियो। ले बेटा, ये चाय चुय पियो इतना, मैं तैयारी कर दूं सूं। हाँ, ठीक? तैयारी करवा दे माँ, फिर मन्ने जाना है। देखे माए, यो वो स्टैचू कोन था? स्टैचू ऑफ लिबर्टी, वो मिसाल सी ठाई रखा, वो पड़ गया देख। अरे मन्ने ना बेरा, क्यूकर पड़ गया यो? तूफान आ रहा था, पड़ गया। हाँ, तूफान में स्टैचू पड़ेंगे भाई। के रही हो? तू देख ले माँ, के है। राम राम ना, श्याम श्याम ना, न्यू कह देन लिकड़गी। कम तै कम आई सै भाई, पां पू दाब जावै रे, पां पू छू जावै रे, आशीर्वाद ले जावै रे। आशीर्वाद तो मैं लेके आ रहा हूँ माँ, तेरी साली तो छोड़ दूँ। भाई, तेरा तो फर्ज बना है आशीर्वाद लेने का, इसका भी तो बना है। अरे बड्डी हूँ, कि बुरी बात थोड़ी ना कहूँ है, पुचकारूँ है। राम श्याम श्याम करण का तो इसका हक बना है। जिसा आशीर्वाद मन्ने उड़े मिला है ना, इसा मन्ने किम्मे हक कोन लेण की, ठीक सै? अरे के बात होई सै, दाऊ बता, क्यों भूंडा मुंह कर रहा है? भूंडा मुंह के कर रहा हूँ भाई, जात तारी है कती। किसने? या तेरी बन्नो ने। क्यों? तेरे ती कह दी किम्मे? मेरे ती तो किम्मे कोन कही। फिर? अपनी माँ तै कहवै थी, इनको एक तलाक तै जाऊं कोनी इनकै, नाटै थी कती साफ आण तै। और अपनी माँ के लिए न्यू बोल रहा है यार। फिर उनने के कही? भाई वे के कहते, वे तो बेचारे डर रहे इस तै, हाथ में जोड़े थे इसका कहते। ये भाई है क्यों? फिर तो बहू कोन्या भाई, आवारा है। अरे जब अपनी माँ गेले उसकी ना बनती, तो मैं के उसकी तलाकण लागू हूँ? यो तो माँ तू देखी वे, आवारा सै अक दीवाला है, पर मेरी पार बसाव कोनी इसके लिए, साफ बात है कती। फिर ये तो अच्छी बात कोन्या माँ, नू के घर चाल्या करे कदे। पर या बात मैं समझाण लाग रहा, थारा के समझ में आवै भाई, कोनी चालै घर नू, और ना मेरा बस है। अरे म्हारा तो इसी छोरी हो तो भाई मैं तो गाड़ दूं धरती में, हैं? और इसकी तो माँ थी उस टाइम पे या, जो इसका इतनी बर्दाश्त करगी, ना दर हपटा ले इसी छोरी ने। बर्दाश्त करगी, उनके तो बेचारे तो ना नजर भी कोन मिला पावै थे मेरे तै, इतने भूंडे शरमा रहे थे। अरे बाबू ने फोन मिलाया था, बोला मैं कह दूंगा, वो अगले समझा। अरे तेरे बाबू की तो क्या ना बात करा है, तू रहण दे ना, छोड़ दे ना, उसके जिक्र ना। जब तन्ने वो कहा था, इसा रिश्ता ढूंढ दिया सैनी। वो जो दूसरे सै ना बड्डी आले, वो तो बेशक हलीम में हो, पर ये तो कत्ती जमा बहुते बढ़िया जमा न्यू। हाँ, बस उल्टी हो रही। मतलब, ना, हाँ। ये तो उल्टी कोनी हो रही है, और वो बड्डी आले हैं ना, वो गऊ हो रहे हैं जमा। भाई, किम्मे कोनी, उल्टी किम्मे कोनी, बात तो है ठीक है। वे तो बेचारे बतेरे ठीक सै, या है बेरा नी कुकर चंडाल है। तो भाई, न्यू तो गुजारा ना हो जे, हैं? अरे, या बोलै ना किसे तै, इस घर में चालै ना, हाँ, वो कया और काम करे ना, फिर इसी ने के गाड़ांगे भाई? वो तो दिख गया री बे, हैं? कुकर गई फट देनी। फिर तू बता, इब मैं उसने जाके के कहूँ? यो रिश्ता करके कौन आया था, न्यू बता दे तेरा बापू तिया। बापू तिया दिखा कोनी के, न्यू बता दे एक बार। डट जा, क्या होता भाई? यार, पुराने टाइम की बात। पुराना टाइम। माँ, एक बात बता, माँ बड़ के देखा जाए, कौन के रहा किसा लिकड़्या हुआ? बाबू ऊपर दोष धर दे, तू भी आई गिड़ी। रहण दे ना, यो साइड आई भरी जागा उसकी। साइड आई की बात कोनी, किस्मत आई ले। ये मन्ने न्यू बता दियो, अक करणा के सै। आप ही ये करा दे, इब तो अगली करे, के मैं करेगी जो? अरे यो गोबर भी मन्ने गेरना पड़ेगा, ऐसा लागे है। अरे गोबर तो तू गेर होगा अम्मी ते, बाकी ये काम कौन करेगा माँ? वो बेचारी पर काम बने सै, घर का ये थोड़ा काम हो जाए। अरे उससे के मारे करया था मन्ने, मगर दूसरी बहू आ जाएगी कि मैं काम हाथ बटवा लेगी। ये काम उस पर भी नहीं होता भाई, काम मेरे पे भी नहीं होता। पिस्या तो ये छोरा पिस्या, इसने के सुख होया? अरे मैं न्यू कहूँ, मैं पहले ठीक था भाई, पहले बहुत सुखी था मैं। ये भी डोला मेरे समझ में नहीं आ रहा, क्या हो रहा, क्या नहीं हो रहा। समझ में तेरे के, समझ में तो किसे को नहीं आ रहा भाई। तू देख लिए माँ समझा के ना, जब मान जा तो ठीक है, ना फिर ठीक सै भाई, जो हुआ। भाई, कह्या तो तमाना कोन्या, न्यू है, थोड़ा बहुत प्यार प्रेम तै मानगी तो बेशक तै, ना अपनी समझ तै बाहर सौदा है। तो इसे प्यार उस तै बाहर है, बाहर है, कोन समझा प्यार तै वा। ना समझेगी तो देखी जाएगी भाई। बाबू तै भी कहूंगा, दिखा। कर ले बेटा बात। फोन उनका करना है। पहले कर दिया था कई औड़ा काम बाबू ने, इसा फोन कर दे, पहले देख के और वो। अरे देखा देख्या वाली तो एक कब होया करे। अमित, उसने के बेरा था, अक या न्यू करेगी, हैं? आदमी का 2 घंटे में के देख लेगा भाई तू? तो देखा बाली तो फॉर्मेलिटी हो सै। तो माई न्यू बता दे ना, ब्याह तो कितने साल पाछे लेके आए, हाँ, जब कोन दिखा थी? या बात पर उसके घर क्यां ने बतानी चाहिए थी, अक म्हारी छोरी इतने सालां में इतनी बिगड़ैल हो रही है, ठीक है? एक भी काम सिखा नहीं रखा, किसने दोष देवां है, बताइए। जो माँ न थापती है कोन्या किमे, तो माँ का कह्या और काम करेगी के या? ये तो फद्दू बात सै। ना बाबू ने मानदी, ना माँ ने मानदी। कर ले बात उस तै कि मैं राणी रस आ जाता है। मैं तो करके देख ली, अपना तो तांदी कोनी, तू देख ले तेरे तांदी तो। क्यों मेरा माथा पाड़न लाग रहे हो? ए भाई, किससे के माथे ना पाटा, ये मन्ने भुगतने हैं। कती नौकरानी बना के धर दी, इब इस महारानी की सेवा करो, या और कसर रह रही थी इब। माँ ने भी आज तो खूब जोटा मारा है, बता, पैर में दर्द है, फिर भी इतने गाभे दोग रे। लैन का फटाफट प्रेस मार मार और ऊन आले ने तह कर कर धर दूंगी फट। ले दूध, रोज ले अपने भीतर में, भर ले जितना भरया जाता हो तो। के बात होगी सविता, छो में क्यां तै आ री है? नू बोल्या करे के बड्डी तै? तू रहन दे, इस घर में सबने यो ए काम आवे के मुंह पे मीठा बोलना अर पाछे पाछे चुगली करनी। थम तो सोचो ए नू हो अक नौकरानी की ढाल। लग जा, मन्ने इतनी फुर्सत कोन्या जो मैं तेरे धोरे बैठ के बत्ते घड़ूंगी। तो पागल, तेरी चुगली कौन करेगा? ये तो म्हारी गुड़िया सी छोटी सै सारयां में। रहण दे, ये मीठा ना मेरे आगे बोलण की जरूरत ना है। तेरे काम खातर ल्याए ना मन्ने इस घर में। नू बता, तू ए न्यारे बाळक जामेगी के? ए बावली, पागल सै के? मेरे काम खातर भला तन्ने क्यों ल्यावे थे? तेरी गृहस्थी अपनी सै, तन्ने वा बसाणी सै, वा सीखणी सै। अर बाळक तो बेबे, प्रेगनेंसी में दिक्कत चाल रही सै मेरे, तो मैंने बोझ भार ठाणा कोन्या। तू रहण दे, ये तो सब तेरे बहाने हैं काम तै बचण के। अर नू बता, जै तेरे देवर का ब्याह ना होया होता तो कौन रुखाली कर ले थारी सासू बहुआं की? सविता, काम चाहे लाडो दो कम कर ले तू, ठीक सै, दुखी पाखी हम कर ल्यांगे, पर नीचे तन्ने देखण लुगाई पताई भी आवैं सैं, इतनी ऊंची बोलेगी ना तो तन्ने गलत समझेंगे सारे। तो समझण दे, मैं तो गलत हूँ ए, थम सारा ए कुण बादशाह हो, जरूरी थे के इब तै पहला परथे करणे? मेरी बात सुन, मेरा काम मैं कर लिया करूंगी, पर नू बता, तू मन्ने इतनी क्यां तै दुत्कारै है? मन्ने के कही? मेरी छोटी भाण बरगी है तू। तू रहण दे, अर बहुत बड़ा एहसान होगा मेरे पे, जै तू आप अपना काम कर लेगी तो, वा भी बहुत बड़ी बात है मेरे खातर। बस काम की दिक्कत है के? कर लूंगी बेबे मैं। हाँ, ठीक सै, कर लिए तो। अर मैं ना लगाऊं आज पाछे थारे क्याहे काम का हाथ। अर पी ले यो दूध, दिया तेरी सासू ने, अक खोस द्यूंगी भीतर में। इसका क्या हो गया? अच्छी बावली सै, पक्का माँ ने किमे कही होगी। माँ भी है ना, नू ना सोचती कि नया बाळक घर में आया है। अरे हम तो ओट लिया, हमने तो आदत पड़ रही है। देख कितनी लाल ताती कर राखी है, गिलास भी ना दे के गई। रसोई में तो मन्ने भी जाणा पड़ेगा। सविता, सविता। चौधरण, की जाल के बात है? चौधरी साहब, सविता, फोन तो ठा लिया कर कम से कम। कितनी देर होगी मन्ने फोन करते, हैं? ये बात, फोन ठाण आले काम कर रखे है तन्ने? अर के हो गया, क्यों रोण लाग रही है? के बात होगी, मन्ने बताओ। चौधरण, तड़के की फोन करण लाग रही हूँ, दोनों दोनों फोन ना ठाते। फिर ये ना ठावैं थे, म्हारे पै कर ल्यो फोन। बात के होगी? के बात होगी मौसी, बात बताओ ना, तुम रोण क्यां लाग रहे हो रे? पहले चुप हो जाओ, बताओ बात के है। भाई अमित, संभाल एक बारी, चुप करवा, बूझ बात के सै। पहले कती चुप हो जाओ और फिर आराम तै बताओ के बात होगी। चौधरण, इसके बाबू का एक्सीडेंट हो गया। हाँ? अस्पताल में एडमिट कर रखा, कोई भी कोना संभालनिया। मन्ने तो होश ए कोना, कितनी लाग गई, के हो रहा है। बस, बस। मैं तो बेहोश हो गई थी, होश आया जब आड़े भाजी आई हूँ। माँ, कित है मेरा बाबू? हॉस्पिटल में। अरे ये पाछे पूछ लियो, चल हम ही छेड़ देनी ही। चल माँ। हम भी चलांगे बाबू। ना बेटा, थम पागल है के तू? संभाल लेंगे। अरे माँ। अरे ये फोन क्यां तै हैं भाई, ये न्यू होते होंगे ना, अगर दुख दर्द में किसे का आ जा तो ठा ले। ना, ना, उस लखण तो कोनी इसने। हाँ? देख, उसमें कमी काढण नू ना देखते, बेचारी के लिए बीत के रही है। तो यार अरे, उसके बाबू ने छोड़ के उसका है कौन? फिर उसे की मारी बीत रही सै तो। एक बात बता। फोन कर दे टाइम से के माँ, अरे माँ बाप के लिए कोई लड़ाई करया करे? हे भगवान, हे परमात्मा, करिए भला तू। कीड़ी मकोड़ी के घाली जान। बेरण भाई के, आजा तू चल, टेंशन ना ले। के बढ़ रहा सै माँ? ढूंढ में भाई, बेरा ना के बढ़ गया। हे माई रानी, तू तो सबकी सुणे है, तू मेरी देवरानी की भी सुणाई कर ले। तन्ने ये के दिन दिखा दिए उनते। उसके तो बेचारी का भाई भी कोन्या, जो कुछ है उसके माँ बाप ही हैं। और जब बाप का साया भी सर तै चला गया, एक बेटी धोरे के बच्या है? इतनी कंगाल तो तू किसे ने ना करे माई रानी। मैं तो तेरे सारी हाण व्रत पूजा पाठ करूँ, और जो उनमें जरा सा भी सत है ना, तो तू सब ठीक कर दे, उसके बाबू ने ठीक कर दे, उसकी खुशी दोबारा दे दे उसने। ए माँ, आराम कर ले थोड़ा मोड़ा। के आराम कर चिंता करेगी तो बीमार नहीं हो जाएगी? जा रे बाबू अर अमित। अरे ना देख, फोन आ लिया है, पूरी रात बीत गई। ले आएगा बाबू। के रहा बाबू? के रहा? भाई ठीक सै तो। रात में 2-2:30 बजे तक होश आया है। अच्छा, अब लग रही के? हाँ, चोखी लाग रही है। ऑपरेशन हो गया के? हाँ, हो गया। हे भगवान। जिद हम आ गए उरे ना, ऑपरेशन ना हो, आज क्या नहीं पावा थे। चलो, जान बच गई। ये खतरे तै बाहर सै बताऊं। क्यूकर एक्सीडेंट होया बाबू? तू तो रहने दे, बोले मत ना। तेरी ए तो हाय खागी मेरे बाबू ने। जिस दिन ते इस घर में आई हूँ ना, उसे दिन ते रोणे पड़ रहे थारे सबके। पहला ही नाटू थे मेरी माँ ने, मैं ना जाऊँ उस घर में। सारे मनहूस हो थम। कौन से घर की बात करे है तू? हैं? मैं तन्नै कहणा तो ना चाहूँ थी कि तेरे बाप की हालत इसी है, पर मेरी बात कान खोल के सुण ले। यो परिवार है जो आज तन्नै इस दुख तै काढण लाग रह्या है। यो ए तेरा बाप सै जिसके घर में तू आ रही है, जिसकी खातर तन्नै अपणी माँ तै न्यू कही थी अक मैं उस घर में नहीं जाणी थी। देख वा खोड़ पेट आ रह्या है। काल की तू गई है जब पाछै मंदर में तै नहीं उठ ली है। सारी रात बीत गई मंदर के आगै, टुकड़ा नहीं तोड़्या है। यो छोरा एक मिनट भूखा नहीं रह सकता। म्हारे घर में काल का चूल्हा नहीं जळ लिया है। सारी रात की उल्टी पड़ण लाग रही, मेरे दस्त लाग रहे, मैं न्यू चक्कर काटण लाग रही हूँ। क्यां ताईं? सिर्फ तेरे ताईं। यो छोरा तेरी गैल गैल पागलां की तरियां हांडै है। तू प्यारी ना लागती ना इसनै, तो यो भी ना हांडै। तन्नै के बेरा परिवार की कीमत के हो है? घर का एक सदस्य भी मुसीबत में पड़ जा ना, तो उसनै सिर्फ परिवार काढ सकै है, ना कि पड़ोसी। आज तेरा बाप जिस हालत में है ना, उसकी जिम्मेवार तू है। अर आज तेरी गेल खड़े हां ना, तो हम हां, ना कि कोई बाहर का। म्हारे ऊपर दोष ना दे। अर इब रही बात रहण की, हम भी तेरे तै छक रहे हां। घणा सा शौक कोन्या तन्नै हम अपणे घर में राखां, क्योंकि हमनै बेरा है, एक तू इसी आई है जिस तै म्हारा घर पाट टूट सकै है। तो हम तेरे तै माफी मांगांगे, तेरे बाप का करवा के इलाज अर तन्नै सुथरी तरियां मेरा बेटा ही थारे घरां छोड़ आवैगा। फेर तेरा जी करै ना, तू उस घर में जाइए अर उस घर में रहिए, या म्हारी जिम्मेवारी समझ ले, चाहे भाई हम नरम दिल के हां, न्यू समझ ले। बाकी इस तै फालतू ना हमनै कुछ कहणा अर ना कुछ सुणना। बेटा, वो तेरे बरगी औलाद हो हैं जो अपणे माँ बाप की नाड़ नीची करवावैं हैं अपणे सासरे में जाके। इसे बाळक ना तो अपणे घर के रहंदे अर ना अपणे सासरे के। अर तू तो खुशकिस्मत सै जो तन्नै इसा आच्छा परिवार मिल रह्या है, तेरी हर मुसीबत की घड़ी में तेरे गैल खड़्या है। फिर आजकल के बाळकां के बेरा ना के हो रह्या है, उनकी सोच के है, अक म्हारी पसंद का घर नहीं मिल्या। अरे एक बार म्हारै तै न्यू तो बता दे, थारी पसंद सै कौण सी वा? चलो भाई, कर ल्यो काम अपणा। माँ, मैं हाथ जोड़ के गलती मांगू अपणी। आज लग मैं गलत थी, थम सब ठीक थे अपणी जगह। मेरी सोच गलत थी थारे सब खातर, पर मन्नै ना बेरा था अक थम सब मेरे खातर इतना सोचण लाग रहे हो। मेरे तै गलती होगी माँ, मैं थारे पैर पकड़ूं, मन्नै माफ कर दो। अपणी बहू किसे नै भूंडी कोन्या लागती, ठीक है? जब म्हारा छोरा है ना, अर उस छोरे कै जो आवै है, वा भी म्हारी बहू हो है, वा भी म्हारा बाळक हो है। अर कोई ऐसा माँ बाप होगा, कोई सासू ससुरा ऐसा होगा जो अपणे बाळक के बारे में बुरा सोचेगा? हमनै कदे ना सोची या बात। अर इब मैं तन्नै कहूँ हूँ, तेरा बाप तक आजे तो ठीक हो जा, अर माफी मांगणी है तो अपणे धणी तै मांग बेटी, क्योंकि हम तो मर जावांगे, साथ तो इसनै देणा है ना। जै यो रूस गया, फिर कित जागी? माफ कर दो मन्नै। ठीक सै, माफी तो उसको मांग, तेरी बड़ी बेबे वा है। जीजी। कोई बात कोनी। मैं थारे भी पैरां में पड़ण नै तैयार हूँ। गलती होगी मेरे तै। ये तो छोटी है सारां में, बाळक तै हो जाया करै गलती, रोवै ना। भाई, रोटी राटी बणा द्यां, हाँ, ले जाइयो एक बार। चल, अर तू नहा ले। तू आराम कर ले, मैं चला गया। हाँ, ये तू चला जाइए बेटा। खा पी। आ जाओ, बणा द्यो।